एकदम मस्त दिख रहे थे वो, अब जैको जैसे दिख रहा है, जोकर क्लोन। हाय बोल दो देबू। मम्मी, इसका मुंह खुलवाओ तो। देबू, कैप पहन लो, कैप है क्या? बंद कर दो मम्मी। अच्छा। मौत ना उसके पीछे पड़। कल का मिला है इसके स्कूल, कल के मिले हैं ड्रेस। ले, ठीक से। हाँ। अब ले, इधर ध्यान दे। बहुत जिद्दी करता है मम्मी। 1 बजे से बुलाए हैं, 4:30 बजे पेरेंट्स मीटिंग। हाँ मैम, टाइम करी है। दिन भर प्रैक्टिस करे। देखो। रात को आएंगे सीधा, है ना मम्मी? हाँ। इसके बैग में स्टिकर लगे हैं। गुम मत होवे करके। हाँ, ये देखो पूरा गम एक मैम बोली है वैसी करने के लिए। हाँ। झटका सरसा वाला गाना चलेगा इसके स्कूल में, है ना मम्मी? मैं नहीं जाऊंगा, इसलिए मैं वीडियो बना रहा हूँ। देबू, हाय बोलो तो। मम्मी, देबू का जूता। और अभी पापा खाना खा रहे हैं। अलमारी में क्या ढूंढ रही हो मम्मी? अलमारी में? एकर बर क्रीम पाउडर लगात हूँ। वो निकलेगा ही, मत टच करना, तैं पहन बस। इसको हर समय में प्रॉब्लम होता है मम्मी। एकदम फुल है बेटा, फुल लग दी फोन में। देखा निशान लग। देखो, स्वागत है आप सबके राजमणि सीजी ब्लॉग में। कैसे हो? आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन बढ़िया संगवारी हो। फाइनली हमन एदे तैयार होके जात हन। देबू के स्कूल एनुअल फंक्शन में सबे झन तैयार हो गए। मोर कैमरा कैसे दिखत हे? दिखत हे कि नहीं दिखत? कुछु नहीं दिखत हे। अंजोर म एदे तैयार हो गए देबू ह, अपन ड्रेस म जात हे, मतलब मिले वाले ड्रेस म चलत। दादी फोटो खींचत हे। तक्षशिला विद्या निकेतन यहाँ लगा है। पार्किंग तो नीचे में का है? पार्किंग नीचे में का है? ओ दो। चलो। चल। अरे, तो ओला मैं चल दे। चलो अंदर में देख। आही हो पार्किंग करके। रुको ना मेरे लिए भी। अभी सजत हे। शाम के फंक्शन ज्यादा चालू होही ना। देखो संगवारी हो, हमन जाके आ गए। अभी टाइम नहीं होय रहिसे तो छोड़ के आ गए हमन देबू ला। प्रैक्टिस करही के ओकर मैडम छोड़वा दिस हे। अब एदे नानी आ गए हे, एक बार बैठे हे। हम अभी चे ऐसे कहत हे बर, और मैं हाँ उही कति ले दे बेडशीट लेके लाए हूँ मैं हाँ। चलो मैं बिछा के दिखाहूँ, एक ठक ओ बेडशीट है, ये एला ए पार बर ले हूँ। ये ह साड़ी हे, मोर भाभी पैसा दे रहिस तेकर बर तीन ठो साड़ी लिए हवं। दिखात हूँ, घूम गए। ये देखो, पतला डेली यूज का। ये देख, ये दिखत हे का? पन्नी रहते अच्छा। अब बेडशीट ला तो बिछा के देखबो। बेडशीट बहुत दिन हो गए रहिस हे, लेहा के रोज जात रहे, भुला जात रहे। आना छत। तकिया कवर भी लाए।